साईं अॼु सिंध जे हिकिड़े वॾे मोहसिन डॉक्टर नबीषान बलोच जेको आहे जनमु ॾींहुं आहे सोरहीं दिसंबर डॉक्टर साहबु सिंध जे इलमी अदबी तारीख़ी सकाफ़ती इविन मां चवां त जिग्राफिकल जेका पोज़ीशन आहे सिंध जी पुराणी जिओग्राफी उन्हीअ ते डॉक्टर साहिबु जो जेको कमाल महारतु हुई जेका हुन जो जेको आहे सो कमु आहे उहो सिंध जा ईंदड़ नसुल बि उन लाइ संदसि थोराएता रहंदा ऐं असां सभई तक़रीबनि जेके संदसि मज़ार ते गॾिया आहियूं असां संदसि मग़फ़त लाइ दुआ आहियूं ख़ुदा खे संदसि मगफ़रत फ़रमाए ऐं ख़ुदा करे त वरी सिंध में अहिड़ो ई हिकु मौसमु को पैदा थिए या हिन मौसमु जे कम खे अॻिते वधाए